नाज़रीन, अवामी न्यूज़ में खबरनि जो सिलसिलो जारी है। इन वक़्तु असीं तव्हांखे जामशोरो खां ख़बर ॾींदा हलूं त जामशोरो में एसएसपी जामशोरो प्रेस कॉन्फ्रेंस कंदे ॿुधायो त 1 महीनो अॻु क़तल थियल टैक्सी ड्राइवर जे केस में 3 जवाबदार गिरफ़्तार करे वरिता आहिनि, जॾहिं त कोटड़ी जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में मोटरसाइकिलूं फुर कंदड़ हिकु गिरोह जे 4 ॾोहारियुनि खे गिरफ़्तार करे हुननि वटां फुर कयल मोटरसाइकिलूं ऐं हथियार पिणु हथ कया विया आहिनि। एसएसपी जामशोरो तौक़ीर नईम, एसएचओ आमरी सज्जादल्ला ऐं एसएचओ साइट आदम अबड़ो प्रेस कॉन्फ्रेंस कंदे आमरी थाणे जे हद में टैक्सी ड्राइवर नाज़िम कश्मीरी खे दुश्मनी जी बुनियाद ते 3 जवाबदारनि रनी कोट लिंक रोड ते मुज़ाकरा टैक्सी ड्राइवर खे 4 गोरियूं हणी क़त्ल कयो, जंहिंजी जांच बाद गुलाम अब्बास उर्फ फौजी लियाकत ओठो गुलाम सरवर खे गिरफ़्तार कयो वियो। गिरफ़्तार कयल जवाबदार मथां मुख़्तलिफ़ थाणनि ते कारूं फुर करण ऐं धाड़नि फुरण जे वारदातनि में जे ॾोह में रूपोश ॼाणियल आहे। संदसि मथां मुख़्तलिफ़ थाणनि ते केस पिणु दाख़िल आहे, जॾहिं त गिरफ़्तार कयल जवाबदार वटां 2 पिस्टल बरामद कया आहिनि। ॿिए पासे साइट पुलिस कोटड़ी कार्रवाई करे मोटरसाइकिलूं फुर कंदड़ हिकु नौजवान गिरोह खे गिरफ़्तार करे संदसि वटां फुर कयल 11 अदद मोटरसाइकिलूं हथ करण जी दावा पिणु कई। गिरफ़्तार ॾोहारियुनि में कामरान चनो, हसनैन आराई, काशिफ ऐं तैमूर मथां साइट थाणे ते घरनि अॻियां बीठल मोटरसाइकिलूं खणण फुरण करण ऐं मुख़्तलिफ़ ॾोहनि जा केस दाख़िल कया विया आहिनि। हिन मौक़े ते सहाफ़ियुनि जे सवालनि ते एसएसपी जामशोरो लियाकत यूनिवर्सिटी जे हॉस्टल में ख़ुदकुशी कंदड़ नौजवान जे केस ते घण रखी जांच जारी आहे, जंहिंमें केतिरनि ई फर्दनि जा बयान पिणु वरिता विया आहिनि। वधीक जांच बि जारी आहे। एसएसपी जो चवणु हो त नौजवान परेशान थी ख़ुदकुशी कई आहे। वधीक ख़बरनि ऐं तफ़सील लाइ विज़िट कयो अवामी न्यूज़ फेसबुक पेज, यूट्यूब पेज ऐं अवामी न्यूज़ वेबसाइट।